प्रचार करुछु भक्त कवि रामदास विरचित दाढ़ता भक्तिर सिपुटी संवादर द्वितीय भाग। बेतार संपादना श्रीचरण दास, पूर्वाभाष चरण दास, संगीत परिचालना चौधरी भारती कृष्ण दास एवं प्रयोजना दीपक सामंतराय। आज शुणिबा सिपुटी संवादर द्वितीय भाग। क्रोध भर बोलई शुण हे पामर आंभर सिना भाव नाही भावरे पूरी अछु तुही एबे तू मरण मुखरू सुमर तते रक्षा करू हेमंत बादशा क्रोध चित्ते बोइले शुण आरे दूते ए दुष्ट कुबुज कुनिय बंदी मंदिरे नहीं थुआ आंटे रजुए करे धरी बांधिब पछ बाहा करी चरणे लगाओ सांकोली आंटे कबाट दिय खीड़ी अन्न न पाई जाऊ मरी पारिले रखु आसी हरी ता शुणी दूते घेनी गले बंदी मंदिरे बंदी कले
से भक्त बंदी घरे थाई डाकई रख भावग्राही रख हे कमलार मण रख हे जगत तारण हेमंत बोली चक्षु बुझी ध्यान श्री हरि नाम भजी चिंतन्ते शंख चक्र बाहु निद्रा घोटिला चाहू चाहू ताहा जानिले देव स्वामी जे प्रभु सर्व अंतर्यामी अधम उद्धारण माना न सहे भकत वेदना तक्षणे विजय करी गले दिल्ली सहरे जाई हेले बेगरे प्रभु ब्रह्म राशि मृत्यर बंदी घरे पशी अशेष ब्रह्मांडर शोभा मृत्य पारुषे हेले उभा जही पड़िला कृपा दृष्टि पादुसांकोली गला पीटी बंधन गंठी फिटी गला तक्षणे उश्वास होइला अनाई देला नेत्र पथे विजय प्रभु जगन्नाथे हसी कहती आदि मूल कहतु कि पाई विकल मो परासह थाउ थाउ तोर काहाकु भय आउ ए चक्र थिले मोर कर मोर सेवक बलि आर ए मन्त बोली आज्ञा कले अभय पाद सिरे देले तक्षणी कुज केणे गला कंदर्प सदृश दिशिला देख हे सौभाग्य ताहार जहाँ न पाए वेदवर से पाद पद्म सिरे बही पवित्र हिला तार देही प्रभु विजय करी गले बासहा मंदिरे मिलिले से दिली स्वर निद्रा गते पलंके सोईछि अचेते तही विजय भगवान बोइले सुन रे अज्ञान ए अधिकार ए जगते मुसिना देई अछि तते एहा न जानी तोर मने मो भक्ते दण्डी लुके साने छार मो चुली टाई मोते मो भक्त देला भक्ति चिते एबे तू प्रभात रूठी बंदिरू अणासी पुटी अनेक देबु उपहार चरणी पूजिबु ताहार हेमंत न कले अवश्य छाड़ तो जीवनर आस तो वंश आदि तते धरी काटिबी टिकी टिकी करी पिटिले दिली सोरी रागे लोला बसिला तार अंगे हटनागर नटवर सेठारु होइले अंतर से जे समघात पाई चेतिण उठिला बोबाई नयन फेरी देला चाही पासे देखिला केही नाही
বিচারে কি বিপরীত স্বপ্ন কথা হেলা সত কে মতে থে গলা পিটি লোলা তো দিশু অছি ফুটি এ কথা কাহা বলে হেব নিশ্চে সে অটই দইব মতে চেতাই দেই গলা ভক্ত নিমন্তে হা গলা এথিরে কলে আউ হেলা নিশ্চে বুড়িব মোর ভেলা এমন্তে ভাবি প্রভাতরে আপনে চলিলা সত্তরে বন্দি মন্দিরে হেলা যাই দেখিলা কবাট ফিটাই পাদে সাঙ্কଳି নাহি তার বন্ধন হইছি বাহার পূজ কলঙ্ক তার নাহি তা শোভাকে পারিব কহি ভজি শ্রীরাম নাম গোটি আনন্দে বসিছি শিপুটি তা দেখি দিল্লীশ্বর ভয়ে ভক্তকু কোଳରେ বসায়ে গন্ধ চন্দন মালা ধরি অনেক অলঙ্କାର ভরি বইলে ধন্য তো জীবন পবিত্র কলু এ ভুবন সত্য কহিলু আজ ঠারু তু আম্ভ কূল ইষ্ট গুরু হেমন্ত কহি পাট হাতি মন্ডিলে নানা রত্ন পন্তি তহি ভক্তকু বসাইলে দিল্লী সহরে বুলাইলে জয় ঘোষণা নাদ দেই ছাড়িলে তার পুরে নেই বাদশা গলে তাঙ্ক পুর সর্বে চলিলে যে ঝা ঘর শুণ হে মন মহারথা সে ভক্ত বন্ধুঙ্কর কথা রেণুকু করে মেরু সম দেখি সে পুরুষ উত্তম এ যে দাঢ়্যতা ভক্তি রস বিষয়া বিষকু পিয়ুষ শ্রবণ পঠন এ দুই যে করে শ্রদ্ধা ভাব বহি কলুষ পঙ্করু নিস্তরে সেনর ভব সিন্ধু তরে কহই রাম দাস দ্বিজ মো প্রভু শঙ্খ চক্র ভুজ কহই রাম দাস দ্বিজ মো প্রভু শঙ্খ চক্র ভুজ ইতি শ্রী দাঢ়্যতা ভক্তির সামৃতে মন চৈতন্য সংবাদে পরম ভক্ত শিপুটি দৃঢ় ভক্তি ভাব বর্ণনে নাম 30াধ্যায়ঃ। ପ୍ରଚାର କଲୁ ଭକ୍ତ କବି ରାମଦାସ ବିରଚିତ ଦାଢ଼ତା ଭକ୍ତିର ଶିପୁଟି ସମ୍ବାଦର ଦ୍ୱିତୀୟ ଭାଗ। ଏହି ଭାଗରେ କଣ୍ଠଦାନ କରିଥିଲେ ତୃପ୍ତି ଦାସ, ସୁବାସ ଦାସ, ଗୀତା ଦାସ ଏବଂ ଶରତ ନାୟକ। ବେଦର ସମ୍ପାଦନା ଶ୍ରୀଚରଣ ଦାସ, ପୂର୍ବାଭାଷ ଚରଣ ଦାସ, ସଙ୍ଗୀତ ପରିଚାଳନା ଚୌଧୁରୀ ଭାରତୀ କୃଷ୍ଣ ଦାସ, ପ୍ରଯୋଜନା ଦୀପକ ସାମନ୍ତରାୟ।